ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् आसन आसन विष्णु आसन इन्द्र आसनबैठे गुरुगोविन्द बैठो धरो ध्यान स्वामी कथनो ब्रह्मज्ञान अजर आसन वज्र किवाड वज्र वजडे दशमद्वार जो घाले वज्र घाव उलटे वज्र वाही को खाव हृदय मेरे हर बसो जिसमें देव अनंत चौके हनुमंत वीरके के हनुमंत वीर पावज जिरा लोहे के कोठे वज्रकाताला हमरे का गुरुदत्तोश पश्चिम पायकोस अगमकिले पायकोस पायकोश पायकोस किलु पायकोस किलु तिलपाडि तिल किलु हसि कोश के सारे विद्या के नाचे भूततडतवावे मसान मेरा किल या करे उत्किल वा को मारे हनुमंत वीर मेरा किल या करे उत्किल ढाई पिंड भीतर मरे मेरा दिया बांधटे हनुमान के हाकटुडे रामचंद्र का धनुष टूडे सीता का सदटडे लक्ष्मण के गाजडे गंगा का नीर ब्रह्मा का वाकटडे गौ गायत्रेश्वरक्षक यापेनामूलगावेना लार रक्षाकरे गुरुदातार खिन्नदाहिने खिन्नपाये खिन्न आगे खिन्न पीचे होवे काया स्मृते कायाभङ्गना होवे कालनाटके वाघनाखावे अमुककाशीरपरघावघावघाव हमारे सिर पर अलख गुरु का पाव रुखा बरखा वीन हमरे माल हमारा कुड़ा जात हमरी सब ऊंचे शब्द गुरु का पुरा चारो खानी चार वाणी चंद्र सूरज पवन पानी धुनी आया बाल गोपाल सब संतन मिले चेतवानी बारह जागे घड़े अमरे सिर पर काल जाल जमदूत का नाल के दाब वज्र कटोरे बाहर भीतर वन में वास अंचत साप गौहारा आबिन पास सप्त धरते मुक्त आकाश घट पिंड प्राण गुरु जी के पास रात रखे चंद्रमा दिन रखे सूरज सदा रखे धरतरे, काल कंटक सब दूर उगम पश्चिम किलु उगम दक्षिण उत्तर किलो अमुक नाम चले गोदावरी लख अवधूत साथ बाचूर, सर्पको ना के सारे सर्पको रक्षा करे गुरुदेव का भेद आपे करता आपे देव संपूर्ण भजा सर्वसिद्धो मे दत्तात्रेयजे कः अलख अलख अलख् अलख निरञ्जन् ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमातृसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्चवेषाय महायोगिनेऽवधूताय अनुसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवभन्दविमोचनाय आमसाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूदिदाय क्रौं असाध्यकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं सौ सौसर्वमनाक्षोभनाय श्रीमहासम्पत्प्रदाय गोम्भुमण्डलाधिप्रतप्रदाय द्रां चिरञ्जीविनी वषट् वशी गुरु वशी गुरु वौ हुं विद्वेषय विद्वेषय पट उच्चाटय उच्चाटय ठाठा स्तम्भय स्तम्भय खेम् खें मारय मारय नमःपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमन्त्रपरयन्त्र परतन्त्राणि छिन्दि छिन्दि ग्रहान्निवारय निवारय व्याधीन् विनाशय विनाशय दुःखं हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं दोषय दोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो परमब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयङ्कराय ब्रह्मा हरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शया दर्शय दत्तात्रेयाय नमः ॐ गुरुदेवदत्त अवधूत मार्गसिद्धचौरासे तपस्याकरे श्रीभेषकियो शम्भुटेककारण गुरुजे शिखपर तपकरे श्रीगुरुदत्तात्रेय गिरनार् मे जपकरे अलखजे करे अलख जे, माहूर करे, जे कैलास मे ध्यानधरे बिछेहे गे हे तकिया नाम निरञ्जन स्वामी जय जपिया, श्री भेषु कारणुरु जे शिख पर तपकरे श्रीगुरुदत्तात्रेय गिरनारमे जप अलक कर करे अलकजे माहुरगढराजकरे शिवशङ्कर जे कैलास मे ध्यान धरे तीरजो होरगद् श्री भेषक जो शंभू टेक कारण गुरु जे शिक पर तप करे श्री गुरु दत्तात्रय गिरणा रमे जप करे अलख जे माहुर गड़राज करे शिव शंकर जे कैलाश में ध्यान धरे पंडित होकर वेद जो वाचे धंदा उपादे सोन्या रह हे श्री भेषक जो शंभू टेक कारण गुरु जे शिक पर तप करे श्री गुरु दत्तात्रय गिरणा रमे जप करे अलख जे राज करे। शिवशंकर जे कैलास में ध्यान धरे पृषमुनि गुरुदुधा जोधारे उद्धरबाहु तपस्याकरे श्रीभेषगिजो शम्भुटेक कारणगुरुजे करे श्री कर। तपकरे श्रीगुरुदत्तात्रेय गिरिणारमे जपकरे कलखजे माहुरगढराजकरे शिवशङ्कर जे, जे कैलास मे ध्यान धरे रखड़ रखड़ धपजो खावे गाभा निर्भय तपस्या धरे श्री भेष भियोगियो टेक कारण गुरुदेश कपरत पकरे श्री गुरु दत्तात्रय गिरणार्मेज पकरे अलखजे माहुरगढ़ राज करे शिवशंकर जे कैलाशमे ध्यान धरे कोइ हे लाखे गुरु कोई खाके गुरुवाखंडे वन में तपस्या करे श्री भेषक जो शंभूटे को कारण गुरु जय सुख पर तप करे ओम गुरु दत्तात्रेय दत्तात्रय गिरणारमेश पकरे अलख जय माहुरगढ़ राज करे शिव शंकर जय कैलाश में ध्यान करे श्री भेषक जो शंभूटे को आबू जो गढ़ गिरनार वासा, वासा। माहुरगढ़ भिक्षा करे श्री भेषक जो शंभूटे को कारण गुरु जय सुख पर तप करे श्रीगुरु दत्तात्रेय गिरमे जप करे शिवशङ्कर जय कैलास मे ध्यान चन्दासो सूरज गुरुनौ लक्षता रे गुरुजे तु परिक्रमाकरे श्री भेष शम्भुटेक कारण गुरुजे शिखपर तपकरे श्रीगुरुदत्तात्रेय गिरिनारमे जप करे अलखजे माहुरगडराजकरे शिवशङ्कर जे कैलास मे ध्यान धरे जपत ब्रह्मा रतन विष्णु आदिदेव महेश्वर श्रीभेषम्भोटेककारण का गुरुजे शुकर तपकरे श्रीगुरुदत्तात्रेय गिरिणार्मे जप करे अलखजे माहुरगडराजकरे शिवशङ्कर जे कैलास मे ध्यान धरे दश नाम भेषगुरुशैलसंन्यासे सर्वदेव रक्षा करे श्री जो शंभूटे को कारण गुरुजेश को परत पकरे श्री गुरु दत्तात्रेय गिरनार में जप करे अलख जे माहुर गडराज करे शिव शंकर जे कैलास में ध्यान धरे देव भारती देव लीला दूव कर जोड़ो स्तुति करे श्री भेषक जो शंभूटे को कारण गुरुजेश परत पकरे श्री गुरु दत्तात्रेय गिरनार में जप कले नलखजे माहुरगढ़ राज करे शिवशंकर जे कैलाश में ध्यान धरे श्री गुरुदेव दत्त अवधूत मार्ग सिद्ध चौरासी तपस्या करे श्री भेषकियो शंभूटे को का। कारण गुरु जेशक परद पगरे श्री गुरु दत्ता त्रयगिरि नारमेज पगले अलखजे माहुरगढ़ राज करे शिवशंकर जे कैलाश में ध्यान धरे अवधूतचिन्तनश्रीगुरुदेवदत्ता